हमारी यूपीएससी की तैयारी रहुआ हमके करे दी। जितना इनका पढ़े लिखे करे अपना नैहर में पढ़ लिख ले। मैंने ख्यावत कि घर वाले के सुनी कि घर वाले के सपना पूरा करी। अरे तो इमे घबराए वाला बात कौन बा? घर वाले से छुपा के पढ़ाई करवाओ। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहा बानी भोजपुरी प्लस। आज के ई खबर बा भोजपुरी फिल्म हानिकारक मेहरारू के ट्रेलर के बारे में, जो कि आज सुबह ही एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर रिलीज हो चुकल बा। विक्रांत सिंह, रितु सिंह, महेश आचार्य, अमित शुक्ला और भी अनेकों कलाकार बाड़े, जो कि आप लोगन के भरपूर मनोरंजन करिए। फिल्म के प्रोड्यूसर बाड़े विनय सिंह और अंशुमन सिंह जी, डायरेक्टर बाड़े इम्तियाज शेख बंटी जी। जौन स्टोरी बा उ ऐसन दिखावल जा रहा बा फिल्म में कि लड़का लड़की के शादी होला और लड़की के जौन सपना होला वो होला कि आईएएस ऑफिसर बने के, और एकरा खातिर वो यूपीएससी के पढ़ाई करे चाहेली, लेकिन ससुराल वाला सब ओके पढ़ाई ना करे देवेला। तब पति चोरी छुपके से ओके पढ़ाई करवावेला, ओकर पढ़ाई खातिर ओकर फीस भरे खातिर अपन बाइक बेच देवेला और साइकिल से सवारी करेला। लेकिन तभी कुछ ऐसन होला कि पति के पत्नी पर से भरोसा उठ जाला और ओकरा के उ छोड़ देवेला, और भी बहुत सारा झंझट होला। सब केहू भी गांव में ओकरा के ताना मारेला कि अनपढ़ लड़की से शादी कर लूँ, लेकिन पढ़ल लिखल लड़की से शादी ना करूँ, जो कि बड़का ऑफिसर बनला के बाद में आपके छोड़ देवे। लेकिन ट्रेलर में कुछ और ही माजरा बा, जो कि आप लोगन के पूरा कुछ देखला पर समझ ना आई। जब तक आप लोग फिल्म ना देखम एकर पूरा कहानी आप लोगन के पता ना चली कि पति अपना पत्नी के काहे छोड़ ले बा, चाहे का पत्नी बड़का ऑफिसर बनला के बाद अपना पति के छोड़ देले बाड़ी। ये सारा चीज़ आप लोगन के फिल्म देखला के बाद ही पता चली, ट्रेलर में ना दिखल गई बा, जो कि बहुत ही अच्छा बात बा। इतना सस्पेंसता रहे के चाहिए। तो आप लोगन के ई रिव्यू कैसा लगल कमेंट बॉक्स में बताई, और ट्रेलर देखे खातिर जाइए एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर जाके ट्रेलर देख ली और अपन रिव्यू दी। अगर हमारी वीडियो पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करके ज़्यादा से ज़्यादा शेयर करम और चैनल के सब्सक्राइब करके जरूर दबा दें, ताकि आप लोगन के सारा अपडेट मिलते रही। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।